मिशकात, जब मेरे पास पैसे आ जाते हैं ना, आपने जैसे बात की कि आईडी ब्लॉक है, जी जी, पैसे तो पहले आता नहीं है। पहले मैं आपके सवाल, अगर मेरे साथ बात को उलझाना चाहते हैं तो उलझाना नहीं, बात ये है कि ये कह रहे हैं कि पैसे लिए नहीं, ब्लॉक मेरी आईडी बात कार्ड पे सुनें। पैसे नहीं आते। पहले मेरी जी, बात जी, सुनो, जी। ब्लॉक आईडी कार्ड पे पैसे नहीं आते। जी। आए हैं पैसे, मैं तो ये बार बार कह रहा हूँ, आए हैं, लिए हैं मैंने आपने, और 15 दिन अच्छा किया है 15 आपने। दिन बाद मैं थाने पर कंप्लेन करवाई है भाई के साथ जाके, ठीक अच्छा। है। 15 दिन मेरे से नहीं, आपको पता है मैं नहीं जा सकती हूँ ना, और आपको पता है आने जाने में पैसे लगते हैं। वो अच्छा, कहाँ इस से कैमरे में मेरे साथ वादा कर। टिकटॉक पे शायद है, नहीं है। ये कौन? ये तो मेरी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आईने द कल्चर चैनल से मैं हूं आप लोग एक छोटा सा सोशल वर्कर असगर चीमा। आईने द कल्चर का मकसद ये है मुआशरे की अक्कासी करना। नाज़रीन, मिशकात नामी लड़की आप लोग देख रहे हैं हमारे साथ मौजूद है, जो इसकी एक टांग कटी हुई है। अपने शौहर ने 9 फायर करके इनके टांग को ज़ख्मी किया था, और फिर उसके बाद डॉक्टरों ने इसका टांग भी कटवाए हैं। मुख्तलिफ से चैनल पर आप लोगों ने देखा है, इनको मुख्तलिफ से चैनल पर ही आई हैं। मिशकात बेटी हैं, कुछ लहजा हमारा सख्त भी होते हैं। सॉरी, माजरत के साथ आप लोगों से भी रिक्वेस्ट करना चाहता हूँ कि कोई मेरे से ऐसे बात निकले तो आप लोगों से मैं भी उसमें रिक्वेस्ट करना चाहता हूँ कि आप लोग भी मुझे माफ़ करें। मिशकात, हमारा लहजा थोड़ा सख्त होते हैं, लेकिन सच सच होते हैं। कुछ बातें, कुछ हक़ाइक़ सामने लेकर आए हैं। डोनेशन देता हूँ आपको, लेकिन कुछ बातें हैं जो मेरे सामने आए हैं। अगर मैंने कोई बात थोड़ा सा ज़्यादा की तो आपसे पहले से माज़रत। मिशकात, आप मुझे ही बताएं, अब तक आपके पास कितने पैसे आए? हाँ, पिछली दफ़ा आपने मुझे दिए थे 20 साल। मिशकात, मैंने तो न आपकी वीडियो बनाई है, हाँ जी। मैंने तो वीडियो नहीं बनाई है। मैं एक मिनट, न तो मैंने आपकी वीडियो बनाई है, न आपने मुझे कभी बुलाए हैं। मैं आपके पास जब फर्स्ट टाइम आया गुजरानवाला में, मुझे 20,000 रुपये एक भाई ने भेजे थे, वो मैंने आपको दिए थे। उनसे पहले कितने चैनलों पर आपका वीडियो बने? उससे पहले कामरान भट्ट, हाँ, गुजरात का उसने, और एक जिस भाई के थ्रू आपकी तरफ आई थी, उन भाई ने बनाई थी। और लाहौर में एनी फैसिला, उसने बनाई थी। उसके साथ जो फैसिल लड़का था एक, उसने बनाई थी। मिशकात, आप मुझे बताएं कि शुरू से लेकर आज तक जो मेरे साथ बैठी हुई हो, शुरू से जब से आपकी वीडियो बनना शुरू हुई है अब तक आपके पास टोटल डोनेशन कितना है? मुझे जैसे कि आपने मुझे बुलाया कि मतलब आए हैं ऐसे, आपने मुझे 20,000 जैसे पिछले बार दिया जा, अब इस दफ़ा आपने बुलाया। इस तरह किसी ने भी नहीं बुलाया मुझे कामरान भट्ट। मुझे हालांकि जब मैं रेंट पे करना होता है तो मैं इनको बोलती हूँ भाई मेरी कुछ ना हेल्प कर दें, तो वो कहते हैं कि हमारे पास तो नहीं है, हम आगे किसी को बोलते हैं, अगर कोई करता है तो हम करते हैं, अदरवाइज तो हमारे पास नहीं है। हम मतलब मेरे 20,000 रुपए के अलावा आपको 1 रुपया भी नहीं आया? नहीं, इन लोगों ने, किसी ने मुझे मतलब होता है ना कि मतलब जैसे आपने मुझे दिए आके, इस तरह मुझे किसी ने भी नहीं किया। नहीं, चैनल वालों की बात नहीं कर रहा हूँ। आपका नंबर किसी वीडियो में चला है? नहीं, किसी में, किसी चैनल पर नहीं चला है? किसी में, किसी वीडियो में नहीं चला किसी है? में भी। मेरे 20,000 के अलावा आपको 1 रुपया भी नहीं मिला है। इस पे आप एग्री हैं? हाँ जी। मुझे इसके अलावा मुझे एक और थे, वो दरानी है कोई बाहर से ना, मुझे कामरान भट्ट, उन्होंने मुझे दिलवाए थे, उनसे तकरीबन यही 40-50 हज़ार तक दिलवाए। बस उसके अलावा कुछ भी नहीं? नहीं, कोई भी चैनल वालों ने, इनी पैसल, कामरान, किसी भी ने आपको पैसे? और किसी ने भी नहीं? किसी ने भी नहीं। आप एग्री हो इस बात पर कि आपको 40-50 हज़ार वो और 20,000 मैंने दिए, यही मिले आपको? हाँ जी, हाँ जी। बाकी इसके अलावा और कुछ भी? इसके अलावा जो आपने मुझे एक दफा मुझे रेंट के लिए पैसे दिए थे, मेरे ख्याल 14,000, वो मिला। वो तो छोड़ दो, वो तो मैंने अपने तरफ हाँ से जी, दिया। वो तो मैं वीडियो में नहीं जो बना। मिला था तो वो तो मिला था, तो वो मैंने, इसके अलावा मुझे कुछ नहीं दिया, ना मिला कुछ। आप एग्री हो? हाँ, इस पे एग्री हूँ। फिर से मैं बोल रहा हूँ। हाँ जी, इस पे एग्री हूँ मैं। मिशकात, मैंने आपको पहले भी बोला, अल्फाज होते हैं, थोड़ा लहजा थोड़ा सख्त होते हैं हमारा। हाँ जी। नाज़रीन, आपको दिखाना भी चाहता हूँ, बताना भी चाहता हूँ। एक बात और है, अगर आपका महीने का खर्चा कितना है? रेंट पे रह रही हूँ तो रेंट का तकरीबन 15,000 रेंट का देना पड़ता है। 15,000 रेंट का देना पड़ता है। जी।
राशन का खर्चा कितने? और राशन का यही है, कभी खाला की तरफ से आ जाता है, क्योंकि पैसे तो मेरे पास तो कहाँ से कर सकते हैं। जॉब भी 1-2 दफ़ा ढूंढी है, वो कहते हैं आप मजदूर, हम इतना। नहीं, मैं आपको बताऊं, मेरे सवाल का जवाब दें। जी, जी। आपको रेंट का 15,000, जी। और राशन का कितना आता है, कितना चाहिए आपको? राशन का अभी मतलब कि पैसों से तो खुद ये है नहीं, लेना कहाँ से है। खाला की तरफ से आ जाता है, सुबह के टाइम भी शाम के टाइम भी ऐसे गुजारा। वैसे आपके महीने का कितना खर्चा होगा? 30,000 40,000 होगा? हाँ जी, इतना होगा। 30-40 हज़ार होगा। 25-30 25-30,000 आप इसको मानती हो? जी जी। अच्छा, अगर कोई हो और वो आपको कहे कि मैं आपको 25-30,000 रुपये दे देता हूँ, तो आप इसके अलावा कोई वीडियो तो नहीं बनाओगे ना? हाँ, नई वीडियो तो नहीं बनाऊंगी। 25-30,000 अगर आप 15,000 नहीं, रेंट का, मेरी बात तो सुन लेना। 15,000 रेंट का बिल वगैरह ये डाल के 30,000 हो गए। हाँ जी अगर आपको 30,000 महीने का खर्चा मिले, जी। आप वीडियो तो नहीं बनाओगे ना? हाँ 30, हाँ नहीं बनाऊंगी। एग्री होगी? हाँ वादा है? हाँ नहीं बनाऊंगी। अच्छा, आपको आप मुझे ये बताएं कि आपको ऑफिशियली टांग लग चुका है या लगवाना है? नहीं लगा तो नहीं है। पहले जब मेरी स्टार्टिंग में टांग जब कटी थी तब मुझे ना बना के दी थी किसी ने, कितने लेकिन का? वो था जैसे कि 25-30 की बना के दी थी, लेकिन वो लकड़ी जैसी थी ना, उससे मैं ना वो चल नहीं पाती थी मैं, तो इसलिए अब कुछ भी नहीं, ऐसे ही अब कोशिश तो कर रही हूँ, लेकिन अब आपको पता है जैसे पैसों की बात है, वो कहते हैं 2 लाख की नहीं, आपको मतलब अभी तक कोई ऑफिशियली टांग ना लग चुका है ना लगवाया किसी ने? नहीं लगवाई नहीं है, पहले लगवाई थी आज से 6 माह पहले। अच्छा, आप मुझे ये बताएं मिशकात, कि आपका नाम मिशकात है मेरा नाम मिशकात है और वालिद का नाम? अब्दुल रशीद है। अब्दुल रशीद। अच्छा, टिकटॉक पे आपकी कोई आईडी है? टिकटॉक पे शायद है, नहीं है। नहीं। ये कौन है? ये तो मेरी हस्बैंड के साथ मेरी पुरानी तस्वीर है। ये आपके हस्बैंड है? हाँ जी, पुरानी तस्वीर। एग्री हो? हाँ पुरानी तस्वीर है मेरी। ठीक। ये कौन है? ये भी मैं हूँ। ये भी आप हो? ये कौन है? ये मेरे हस्बैंड है। ये हाथ किसके हैं? ये हाथ मेरा ही है। ओके। अच्छा मिशकात, हम्म, ये किसका नाम है? मिशकात अब्दुल रशीद। ये पैसे मेरा कितने नाम। आए हैं? इसमें कोई पता नहीं है। आपको पता नहीं चल रहे? हाँ 1 लाख तो वो आया। 1 लाख ये हैं, हाँ ठीक है। ये कितने? ये किधर लिखा हुआ है, मुझे कुछ बताएं आप। ये है, ये कितने? मुझे नहीं पता। 60,000 ये हैं। अच्छा 1 मिनट, ये कितने? ये मैं, अच्छा मैं आपको एक बात, एक मिनट, मैं एक मिनट एक मिनट में आता मेरा हूँ। आईडी कार्ड मैंने एक पुलिस मिनट स्टेशन में आता कंप्लेन हूँ भी ना। करवाई हुई है। रिसीविंग भी आपको जी दिखाता जी हूँ। जी जी 39,000 ये हो गया। जी ये कितने? 75,000 रुपये ये हैं, ठीक हो गया। ठीक है। मैंने आपको ये भी बोला था कि इन्हीं चैनलों पर या किसी ने भी आपको पैसे नहीं दिए। आपने कहा नहीं, और कि किसी ने 50,000 और आपके अलावा मुझे किसी ने हाँ, भी नहीं किसी दिया। आपने ने ये नहीं। भी बोले हैं? हाँ, ये भी बोले। बोला, हाँ। मिशकात, एक बात बताता हूँ, देखिए इस दुनिया में बहुत से ज्यादा गरीब लोग हैं। लेकिन मैं आपका पैसे मैंने मैंने जब आपको बैठाए, ये जब मैंने आपको बैठाया ना यहाँ पर, जी, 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 जी। मैं आपके साथ एक बात करता हूँ, मैं जुबान देता हूँ आपको। जी, जी। जैसे आपने कहा ना कि मैं 30,000, आपने बोला ना, जी जी आपको 30,000 रुपये मिलेंगे। जी जी ना आप किसी से बात करोगे, ठीक ना आप किसी से बाहर डोनेशन मंगवाओगे। ठीक। अगर आपका 30,000 पे गुजारा चलते है तो जरूरत क्या है मिशकाता? नहीं जरूरत नहीं है, लेकिन ये है कि मेरा आईडी कार्ड 1.5 माह से गुम है। मैंने सिविल सेटलमेंट थाने कंप्लेन भी करवाई हुई है। अच्छा, ठीक है, 1.5 माह से 2 माह आ गया है। अब- साथ जाकर देखिए मिशकात, आपको 30,000 रुपये मिलेंगे, ठीक है ठीक है। आप किसी से भी डोनेशन ना लिया करें, ठीक है ठीक है। अगर आप, मैं ये कैमरे में बाई प्रूफ बताता हूँ, पूरी दुनिया ये देख रही है ना। अगर आप, नहीं, मैंने वो नहीं दिए तो आप पूरी मुझे इस दुनिया गिरेवान से पकड़े, मैंने नहीं दिए आप मुझे इस गिरेवान से पकड़े। ठीक है। लेकिन मिशकात प्लीज, ये दूसरों का हक होते हैं। लेकिन हक गरीब मेरा भी है, बहुत मुझे ज्यादा नौफाइल होते लगे, हैं, इतना बहुत कुछ ज्यादा मेरे साथ- गरीब लोग मेरे होते साथ हैं। बहुत गलत हुआ है और मेरे साथ आपने, कोई भी नहीं है। आप अगर आपका, मैं ये देखिए, कुछ आपके पर्सनल वॉइस है वो मैं नहीं सुनाना चाहता दुनिया को, क्योंकि मैं ना आपके साथ उस बात पे नहीं जाता कि आपने ये भी बताया कि भाई मुझे यूके का वीजा लगवाए मैं आ जाता हूँ। निकाह तक आपकी बात
گئی تھی. اس میں غلطی آپ کی بھی ہے, اس میں غلطی آپ کی بھی ہے بھائی. آپ مشکات کے لیے 6 لاکھ روپے بیچتے جب اس نے آپ کے ساتھ نکاح کی بات کی, ٹھیک ہے. اگر اس کے بجائے میں نے آپ کو بولا کہ یہاں پر رول رہے غریب, آپ ان کے لیے پیسے بیچتے. آپ مشکات کو 6 لاکھ بیچتے ہیں. اچھا کیا کہ اس نے آپ کے پیسے کھائے. ایک سائڈ پہ اگر کہوں نا, بہت اچھا کیا. یہ باہر ملک میں جو اوورسیز ہوتے ہیں نا, کئی سب کی نہیں, اس کے لیے مشکات جیسی لڑکی ہونا بھی چاہیے. اگر مشکات جیسی حسین لڑکی کے آنکھیں آپ لوگوں کے سامنے آ جاتے ہیں, دڑا دڑ پیسے بیچتے ہیں آپ لوگ. اگر کوئی غریب مر رہے, رول رہے, چارپائی میں پڑے ہو, وہ بھوک سے مر رہے, آپ لوگ ان کو 1 روپیہ بھی نہیں دیتے. میرے اس ویڈیو میں میرے پاس جب مرد حضرات بیٹھتے ہیں, 1 روپیہ بھی ان کے پاس نہیں جاتے. جب میرے ساتھ لڑکی بیٹھتے ہیں, یا تو آپ مجھ سے اس کا نمبر مانگتے ہیں, یا تو آپ لوگ اس کا نمبر ڈھونڈ کے اس کے ساتھ تعلقات بڑھاتے ہیں. پھر مجھے وائس میسج کرتے ہیں کہ بھائی مشکات نے میرے 6 لاکھ روپے کھائے, بھائی کچھ کرے, خدا کے لیے کچھ کرے. یہ صرف ان لوگوں کو دکھانا ہے کہ اچھا بھی کیا آپ نے. مشکات زبردست کام کیا کہ اس سے آپ نے 6 لاکھ روپے کھائے. میں آپ کو اس پر پہر دینا چاہتا ہوں کہ جو اوورسیز باہر بیٹھے ہوئے ان لوگوں کے ساتھ جو باز ہوتے ہیں, ان لوگوں کے ساتھ ایسا ہی کرنا چاہیے. خدا کی قسم, یہاں پر مشکات کی جگہ میں کسی اور بڈھے بابا کو بٹھاتا ہوں, کسی مرد کو بٹھاتا ہوں, ایک بھائی کو بھی بٹھاتا ہوں کہ اس کا ٹانگ کٹ چکا ہو. آپ لوگ اس کے ساتھ نہیں کرتے. مشکات کے پیچھے سب لگے ہوتے ہیں. میرے پاس ہزاروں کالے آتے ہیں, مشکات کا نمبر دو, مشکات کا نمبر دو. کوئی ایک بھی پروو کر کے دکھائے کہ میں نے مشکات کا نمبر کسی کو دیا تک ہے. ایک بھائی تھا, اس نے مجھے 20,000 بھیجے, مجھے کہا کہ مجھے مشکات کا نمبر دو. میں نے بولا بھائی میرے پاس نہیں ہے. کیوں نہیں ہے؟ آج تک میں نے ان سے ڈونیشن کے علاوہ کوئی بات تک نہیں کی. سامنے بیٹھی ہے, ثابت کر کے دکھائیے. کیا ہمارا دل نہیں ہوتے؟ ہم یہ نہیں کہہ سکے مشکات چلو میں آپ کو پیسے دیا کروں گا, یار ہمارے ساتھ بھی گپ شپ لگائے. کیوں؟ ہم کسی سے ناجائز پیدا نہیں اٹھاتے. پھر وہی بات آ جاتے, ہمارا لہجہ تھوڑا سخت ہوتے ہیں. کئی لوگ ہم سے ناراض بھی ہوتے ہیں, لیکن اوورسیز سے میری گزارش ہے کہ یار کیوں کرتے ہو آپ لوگ اس طرح؟ جب کسی لڑکی کو بٹھا کے آپ لوگ اس کو دڑا دڑ پیسے بیچتے, تو اس کے بجائے آپ کسی اور غریب کو بھی بھیجا کریں. تو بھائی یہ تو بہت اچھا کام کیا کہ آپ نے ان کو 6 لاکھ کے 4 لاکھ کے جتنے بھی تھے بھیجے, اور اس نے کئی اچھا کیے ہیں. آپ لوگوں کے ساتھ ایسا ہی ہونا چاہیے. اگر اس کے بجائے, میں نے پہلے بھی بولا نا کہ کسی لڑکے کو میں بٹھاتا ہوں, کسی بڈھے بابا کو میں بٹھاتا ہوں, کسی اور ماجی کو میں بٹھاتا ہوں, دیکھتے تک بھی نہیں ہو. اور ایسے جو مشکات کی ویڈیو میں نے دیکھی ہے نا, لوگوں کے چینلوں پر ملینوں تک جاتے ہیں. شیئر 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 شیئر. کیوں؟ شاید مشکات, میں سامنے بول دیتا ہوں, میں کیا کروں, میں ہوں ہی ایسا. ہم جب کیمرہ زوم کرتے ہیں تو لڑکی کی آنکھ جب آپ کو دکھا دیتے ہیں نا, تو آپ لوگ دڑا دڑ پیسے بیچتے ہیں مشکات کو. اچھا کیے اور کریں ان لوگوں کے ساتھ. مشکات جب میرے پاس پیسے آ جاتے ہیں نا, آپ نے جیسے بات کی کہ آئی ڈی بلاک ہیں, پیسے تو پہلے آتا نہیں ہے. پہلے میں آپ کے سوال, اگر میرے ساتھ بات کو الجھانا چاہتے ہیں تو الجھانا نہیں, بلاک آئی ڈی کارڈ پہ پیسے نہیں آتے. پہلے میری بات سنیں, بلاک آئی ڈی کارڈ پہ پیسے نہیں آتے. آئے ہیں پیسے, میں تو یہ بار بار کہہ رہا ہوں, آئے ہیں, لیے ہیں آپ نے, اچھا کیا. 15 دن بعد میں تھانے پر کمپلین کروائی بھائی کے ساتھ جا کے, ٹھیک ہے. 15 دن میرے سے نہیں, آپ کو پتا میں نہیں جا سکتی ہوں نا, اور آپ کو پتا آنے جانے میں پیسے لگتے ہیں. گزارش کرنا چاہتا ہوں, صرف یہ نہیں کہ آپ لوگ ہمارے ساتھ لڑکیاں دے کے ان کو ہی ڈونیشن بھیج دیں. بہت سے مجبور لوگ ہوتے ہیں, ان کو بھی بھیج دیا کریں. اور مشکات کے ساتھ پھر میں لاسٹ میں بات کرتا ہوں, اگر آپ کو 30,000 منتھلی ملے تو آپ یہ سب کچھ چھوڑ دو گے, کسی سے ڈونیشن نہیں لو گے؟ جی, وعدہ کریں میرے ساتھ. میں وعدہ کرتی ہوں کہ اگر میں نہیں لوں گی, کیونکہ رینٹ بل وغیرہ اس کے علاوہ 30,000 آپ نے 25 بولا, میں نے 30 کا بولا. میں نے 25 نہیں, میں نے کہا آپ نے 40 کا, میں نے 30 بولا, کیونکہ رینٹ وغیرہ دے کے تو سارا اندر 30-40 تو ہو جاتا ہے. آپ کو پتا ہے بہت زیادہ. وہ آپ اکیلی رہتی ہو؟ میں اکیلی رہتی ہوں. تو آپ کا اتنا خرچہ کہاں سے؟ کیونکہ رینٹ بھی دینا ہوتا ہے, آپ کو پتا. 15,000 رینٹ ہو گیا, 15,000 آپ کا خرچہ ہو گیا. مطلب کہ بل بھی تو دینے ہیں, کہ وہ بھی نہیں دینے ہیں کچھ. تو اسی گجران والا میں آپ کے لیے گھر دیکھ لوں گا. ناظرین, جو میں نے پروف آپ لوگوں کو دکھائے ہیں, مشکات بول رہی ہے کہ میرا آئی ڈی کارڈ بلاک ہو چکا ہے. پہلے میرے پاس جب ڈونیشن آتے ہیں, پہلے میرا آئی ڈی کارڈ بلاک تھا. میرے پاس جب کوئی ڈونیشن بھیجتا تھا مجھے نہیں آتا تھا. یہ تو آپ لوگوں کو بھی پتہ ہے, مجھے بھی اس بارے میں علم ہے. بٹ جو بھی ہے,
مشکات اور جیسے اس کے والد کا نام سامنے بار بار چلا رہا ہوں، اور جس نے بھیجے ہیں اس کا نام میں نہیں دکھا رہا ہوں کیونکہ انہوں نے کہا کہ میرا نام نہیں چلانا۔ ان کے پاس جو ڈونیشن آئے ہیں کم از کم 4.5-5 لاکھ تک ڈونیشن ان کے پاس آئے ہیں، اور شاید اس کے علاوہ میں اس پر نہ الزام لگا رہا ہوں نہ میں یہ کہنا چاہتا ہوں، لیکن پھر بھی میں مشکات سے ریکویسٹ کرنا چاہتا ہوں کہ دوسروں کا حق نہ کھائیں، دوسروں کا حق مت کھائیے۔ میں پھر بار بار اس کے سامنے یہ بات کر رہا ہوں کیونکہ یہ بار بار کہہ رہی ہے نا کہ میرا آئی ڈی کارڈ تانے پہ، میں نے تانے پہ یہ کیا، میں نے تانے پہ وہ کیا۔ دیکھیں ناظرین، آپ لوگ باہر جو اوورسیز ہے ان کو ان چیز کے بارے میں بہت سے زیادہ علم ہے۔ جب آئی ڈی کارڈ بلاک ہوتے ہیں نہ تو اس پہ پیسے جا سکتے ہیں نہ اس پہ کوئی ٹرانزیکشن ہو سکتے ہیں۔ جب آئی ڈی کارڈ بلاک ہوتے ہیں یا آئی ڈی کارڈ ایکسپائر ہوتے ہیں اس پہ پیسے نہیں جا سکتے، لہٰذا میں نے جتنے بھی اسکرین شاٹ آپ لوگوں کو دکھائیں یہ سارا پیسے انہوں نے ریسیو کیا ہے، انہوں نے لاکھوں روپے لوگوں سے بٹورے ہیں۔ خدا را آپ لوگوں سے گزارش کرتا ہوں، یہ میں نہیں کہتا ہوں کہ مشکات جو ہیں مطلب یہ بھی مجبور تھی، اب مجبوری کو انہوں نے ایک پیشن اور ایک پیشہ بنائے ہیں۔ برائے مہربانی ایسی چیزوں سے آپ لوگ بھی گریز کریں اور غریبوں کا ساتھ دیجیے۔ تب تک کے لیے اتنا ہی، اگلے پروگرام کے لیے مجھے دیجیے اجازت۔ اللہ حافظ۔